बेरा है ना, सवेरे पहले कित लिकड़ ज्या सै, ना बता के जावै, इसा लिकड़ जाएगा बिल्ली की ढाल पैर बोच के। न्यू नहीं अक टंकी में गेहूं घलवा द्यूं, तूड़ी बंधवा द्यूं, ना पीण फुर्सत मिले जिब्बे तो। लोग कही जावें, मैं सुनी जाऊं। सुण सुण के रहगी, और के रह रहा मेरे बाकी, किमे ना रह रहा। देखी जाए किम बनेगी वा, ना बालकां पे ध्यान देना। अक कित औलाद उठै सै अर कित बैठै सै। क्या हो गया? क्यों बड़बड़ाण लाग रही? के बिल्ली की ढाल जाग जाग देखै तू? जाग जाग के के देखूं? हांड्या है के? कोन्या ओट्या किसे नै भी। तूड़ी बंधवा के आया हूं मैं, हांड आया। बस। एक चीज दिक्कत, हांड आया। तूड़ी बंधवा के आया सै। ये दाणे भी ठोकरां में रोलणे सै, ये भी टंकी में घालणे हो सै। कह आया मैं। आ जाएंगे शाम, सांस दे बालक। हाँ। देंगे नहीं, तूड़ी भी पड़ जाएगी, ये पड़ जाएंगे। मूत पीण तै फुर्सत मिले जिब्बे तो। कौन कह दे तेरे ते? एक बात बता, अगर साल 6 महीना कदे ले ली तो पीणा हो गया, बेवड़ापणा हो गया वो? अच्छा, या ही बात होगी, तन्ने तो रोज मिलेंगे और रोज एक एक घूंट प्या देंगे। आज तो एक एक घूंट प्यावैं हैं, तड़कै बोतल की बोतल भी खुलेंगी। मैं क्यां में बड़ूंगी, मन्नै तो किते जगह कोनी। ना उस तेरी औलाद नै न्यू लखण है, अक घर में यो काम करणा सै अक ना। रही बात अमित की, अमित तो बाहर रह सै 24 घंटे, वो तो देख ले, अक घर नै काम करवा द्यूं ना, थम ए कोनी हाथ लगाओ तो वो के पड़ा तेरे, न्यू बता, के काम रह गया? देखिए गेहूं, और जब बारिश आगी, सारियां की बाकली बन गेहूं जाएगी। शाम नै गिरवा देंगे, तूड़ी मैं बंधवा आया। बस, बंधेड़ी आपे उठ के आ जाएंगी। ट्रैक्टर वाला कोनी मिले? ट्रैक्टर वाला 2 घंटा में आऊंगा, फिर मैं चल, मैं रोटी खा आऊं। तन्नै न्यू बेरा सै ना, अक कितनी तड़ाबड़ी माच रही सै, एक एक में तै दो दो बणै सै। तन्नै तो सै ना, दारू पे तो इतना ध्यान लगा रख्या सै, चाहे कोई किते 100 कोस पर पींदा दिख जाओ, भाज्या जा लेगा आदमी, टाल नहीं करे मूल भी। तेरे हो रहा सै बहम। तूड़ी बंधवा के आया मैं भी। कह दे। तूड़ी बंधवा के, और बोला 2 घंटे में आऊंगा, ठीक सै भाई, 2 घंटा बाद ही मैं रोटी खा आऊं इतना। कह दे बहम की कोई दवाई कोनी, है ना? बस यही कहणा चाहो सै ना। दांत पाड़ के ना पिंगलाणा ना चाह्या कर, न्यू ना पिंगलूं मैं। तन्नै बेरा सै, ताने मन्नै सुणन नै मिलै सै। कौन सुणावै तन्नै? कह दे लुगाई घणी है, जिब तो बोले माणस बिना के सै, किमे कोनी, देवर सै पल्लै लाग ज्या, पल्लै लागी तो इब ये खसमां नै, इसतै तो अच्छी ना लागदी तो ही ठीक था, ठीक था, अपणा एक पै गुजारा कर लेंदी। फिर ना, यो समाज सै ना, यो भी ना टिकण दे, यो सण में भी और बण में भी। तो क्यों मेरे गैल लागी रहा? अच्छा। करदी करदी मेरे गैल लागी रहो था। या बात भी आगी, तावली आगी या बात तो। कई दिन होए सैं उसनै गए नै, जांदी या बात भी सुणाण लागे। ना गेल लाग बैठ तो ही ठीक थी, आज ये बात तो सुणन नै ना मिलै यार। और वा बात भी कोनी, अक तेरे नाम की भी कोन जाम राखी औलाद, तेरे नाम का भी तो जाम राख्या। या बात किस तरह कह द्यो तम? नाम ना तो तेरी भी चाल रही होगी, उसकी एकले की तो ना चाल रही। इन्नै समझाण का फर्ज है तेरा, बरोबर की हो रही सै, बालक ना रह रे। कोई ना, मैं समझा दूंगा। हाँ। ठीक, समझा के तूड़ी भी गिरवा दूंगा, तेरे गेहूं भी गिरवा दूंगा। ये तो पानी ले आओ तो ले दे, किमे ना फिर मैं जाऊं खेत में। बस ठीक सै, फिर आराम तै कह सकै है या बात। अक पाणी की घूंट ल्या दे। पानी की घूंट ल्या दे। बस। रोटी ठीक। लिया। रोटी, भूख लग रही है, उड़ै बाहर ना मिली। ताड़े करिए भाई, ये कोई चार बात सुणा जाए, ये बैठे हैं और बैठ जाए जितने। अरे भाई, लेट होण नै हो रहा हूँ। चलो फटाफट तैयार हो। आप कित जाण की तैयारी में हो? तन्नै बेरा नी, ड्यूटी जाणा आज। आज ड्यूटी जाणा है? कल बताई तो थी तेरे ती कल। मेरा तो ध्यान ना रहा और आपका बैग भी पैक ना करया मैंने तो। के बात होगी फिर? मैं कौन सा महीना खातर जाऊँ? 3-4 दिन में आ ए ल्यूंगा, दो जोड़ी कपड़े घाल दे मेरे, रोटी तो पो दी होंगी। हाँ, रोटी तो बणा राखी है। हाँ, तो फिर एक काम कर, पैक कर दे, मैं इतने कपड़े घाल लूँ। खा ही जाते, के पैक करूंगी? अरे, रास्ते में भूख लगेगी, आड़े भी खा जाऊंगा। रास्ते में जरूर खाओगे आप, फिर होटल पे मंगा के खाओगे। ना, होटल हाटल की कोनी, मैं तो तेरे हाथ का खा लूंगा। अच्छा सुनो, मैं न्यू कहूँ थी, चाचा नै थोड़ा समझा दो ना। इब के हो गया? थाने कोनी बेरा? अरे तो किमे होया भी होगा, बताओगे जिद्दे तो बेरा लगेगा। होणा के था, सारी हाण पी रहवै है, थोड़ा बहुत कह दो उसतै, इतना पीणा के अच्छा रहवै है? बेरा ना यार, थमनै पीवड़ा कड़े तै लाग जा है। अरे साल 6 महीना में एक आधी बार पी ले है। साल 6 महीना में? तो? एक दिन ना टाले चाचा, डेली पी के आवै है। देखे, खेत का काम करे है, अर इब न्यू लामणी का टेम था, थकान हो जा है, अर तन्नै बेरा हो ट्रैक्टर आले थोड़े बहुत तो ले ले हैं। फिर थकान सबकै हो, हम भी काम करां घर का, म्हारे थकान हो जाए, हम भी पी लें फिर। तू भड़क ना लेवै, मैं कह दूंगा चाचा नै, प्यार तै समझा देंगा, ठीक सै? देख ले, समझा दे, न्यू रोज रोज का उलाहणा अच्छा कोनी लागे। कोना, कह दूंगा मैं। ठीक सै। आजा, घाल दे रोटी हो गया। आओ। राम जी बरस्या था किमे, गेर के चार बूंद रह गया उल्टे ही। तो कपड़ जा क्यों बाड़ी बूड़ी बूझ है। चलो, देखांगे लेके वो पाणी। चाचा। हाँ भाई। क्या करण लाग रहा है? कि मैं भाई बैठा था, बूंद सी आ गई थी। देखो मैं चोखी आ जाए, क्यों चोखी तो आई ना, क्यों बाड़ी बूड़ी बूझ जाए, चोखी आ जाए तो। कोई ना, अपना ट्यूबवेल तो लगा लियो। मैं न्यू कहूँ था। हाँ। किमे खाद पाणी लेणा हो तो बता दियो, पीसे दे जाऊंगा। पीसे इब्बे तो खाद पाणी पड़्या किमे, बाकी जरूरत होगी मैं तन्ने फोन कर दूंगा। चाचा, तेल तो लेणा ही पड़ेगा। अर फेर राम कितना बरस्या है, दो चार आंगल होया है, इनमें कोई फसल बुआ है के? बेटा, किमे तेल पहला पड़्या है, डीएपी लाए थे, वो दो तीन कट्टे वो पड़े हैं। ये दो या तीन किल्ले बाड़ी बुआ, ये ज्यादा बाड़ी होंदी भी कोनी। बाकी किमे जरूरत पड़ेगी तो फोन कर दूंगा मैं, फोन पे कर दियो भाई वाला फोन पे। चाचा, और बात तो सारी ठीक तेरी, पर मैंने एक शिकायत भी सुनी है तेरी। मेरी शिकायत? और? बता के बात सै? मैं न्यू कहूँ था, थोड़ी कम पी लिया कर। रोज न्यू अच्छा लागे है के? एक आधे दिन के तो चाल भी जा। भाई अमित, यार, वा तेरी माँ गैल पड़ रही है, कद पी लियूं मैं? साल 6 महीने कद पीऊँ मैं? चाचा, आप ही तो लको ल्यां हाँ, पर इन्ने बेरा पट्टे बिना कोनी रहवे। अरे चल, मैं तो समझ ठीक है, मैं तेरी बात मान गया। तन्ने कै दिन हो घर ना आए? मन्ने तो हो गए दो चार दिन। फिर तन्ने देख्या मैं कोई? चाचा, मन्ने तो दिखा ही कोनी, मैं तो लगभग तन्ने बेरा है घर में हूँ, तो भी बाहर रहूँ। लुगाई पता ही वो बहम हो जाया करे खामखा का। चाचा, कि मैं तो मेरी आँख की चीज है। बेरा है की है, ये कहूँ तो सही है। इब न्यू बता, जब तन्ने पीणी होवे, तो तू थोड़े घणे मंगा लिया कर, किते साइड में बैठ के मार लिया कर दो घूंट, तन्ने पीणी तो है। बाहर तन्ने बेरा लोग किमे किमे बात बणावेंगे, अक हांडा धक्के खांदा, ना किमे काम करना, ना धाम करना, के इज्जत रहोगी? चिंता ना करे, ना मैं पींदा, कदे साल 6 महीना थोड़ी बहुत ले ली, ले ली, ठीक सै? मैं कोई कुड़दा पड़दा किते हांडदा ना, मैं ना मेरी तन्ने शिकायत आवे, ना और किमे आवे। कदे न्यू कोनी कहने ना आवे, चाचा न्यू कर दिया। चाचा, ठीक है। मन्ने भरोसा है तेरे पे। अर मन्ने तो बेरा है घर का तम सारा इन करो, खेती बाड़ी आला, सब किमे आणा जाणा रिश्तेदारी में। कोई बात, लुगाई बताई न्यू करी जाया करे, तू चिंता ना करे। हाँ, ठीक है चाचा, मन्ने बता दिए जो भी जरूरत हो, ठीक है, फोन कर लिए। चल ठीक, आराम जाइए। हाँ, ठीक। जाके फोन कर दिए। ठीक है। ठीक। लुगाई जाने भी भाई, चा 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 करे बिना ज्ञान नहीं आवे। यूं करे सै, दारू पीवे सै, वो करे सै। चल, करण दे, इनका काम हुआ, लुगाई पता नहीं करी जाएगा ना। चल, चलां खेत में, चलां एक बार। मनीषा। हाँ माँ। पैर बहुत सुथरे दाबे बेटी। पूनम ने कोन दाबणे आंदे। दाबे तो जरूर सै, नाटदी कोनी। फिर जिसा तेरे हाथां में जादू सै ना बेटी, इसा उसक्यां में कोनी। कोई बात ना माँ। और रोटी सब्जी भी तू तो बढ़िया बणावे सै। उस आली रोटियां में तो स्वाद ही कोनी आंदा। माँ, जिसा आवै उसा तो करे दे है। हाँ, यही तो बात सै ना। फिर ठीक सै, बड़ी सै, कोनी? हाँ माँ। और तू छोटी रहगी बेटी। यही तो बात सै माँ। हाँ। पर कोई ना माँ, थारा आराम तो हो गया ना पैरां में? बेटी, जमा ए मैंने को सोची कीड़ी सी सरणावे थी यार, ये बे तो जमा न्यू हो रहा, जरा चैन की नींद सो जाऊं मैं। माँ। हाँ। रोटी घाल दूं? ना बेटी, इबे तो भूख कोनी। अरे फिर तू क्यों पाँव दाबण लाग रही? ले, मैं दाब दूंगा पाँव तो। कोई बात नहीं जीजी, मैं दाब दूंगी। कोई ना। हाँ, ये तो दाबे सै ना। फर्ज है तू फिर दाब दिए, ये दाबण लाग रही सै। तू इतना आराम कर ले, फिर तेरे पेट में दर्द हो जाएगा। पेट में दर्द हो सै, दवाई ले सै ना। हाँ जीजी, तू आराम कर ले जा। दवाई ली है नहीं बे? उरे बैठ एक बार। इन्हें समझाणी पड़े सै, बेरा कोनी। ओहो। मैं न्यू कहूँ सूं, तेरी इसी आसंग रहवे सै। ठीक है। हाँ, देखे मनीषा काम कर ले सै, फिर भी इन्नी छोटी सै या। अर बेटी इसने सूर सै काम का, तने सूर कोनी काम का। देख। कोई ना माँ, टेम गेल सीख जाएगी या भी। ना बेटी, तेरी माँ ने तो सारा ज्ञान दे रख्या तेरे ते। अर माँ। पूनम की माँ ने तो ज्ञान ना दे रख्या। माँ, मेरे तो माँ ही ना थी, चाची थी। हाँ, देख, ठीक कह सै बेटी, इसकै चाची थी ना, अर तेरे तो दादी, माँ अर मौसी, भाभी, सारा ही तो परिवार था। बता ले बेटी, हो, निहाल करती। कोई ना जीजी, जो काम तने नहीं आवैगा ना, वो मेरे ते पूछ लिया कर। हाँ, पूछ लिया कर ना बेटी, तेरे ते बड़ी सै, काम उड़ाया कोनी करे बड्यां ने, काम कर दे, तू पूछेगी, फिर या करेगी, तू करे दे इतने। हाँ, या बात भी सही कहो माँ। कोनी बेटी? हाँ, देख, मैं तो बात सारी सही कहूँ सूं, अर लड़िए ना कदे भी। ना, ना, भगवान माँ। खुदा न खास्ता, मन्ने ठा ले, तो कदे लड़ाई करे, मैं यो करूँ। के बोलण लाग रही हो? बेटी, ज्ञान दियोड़ा बूढ़ा कोनी हो, ज्ञान दियोड़ा कदे भी काम आ जा, तन्ने के बेरा सै इस बात का, बता ले। ना माँ, मैं तो इसने अपनी बड़ी बहन की ढाल रख्या करूँ। हाँ, यही कहना चाहूँ थी बेटी। फिर मैं कह दी ना माड़ी सी, तो न्यू कह दे रे, अक मन्ने ज्ञान सिखावे सै। ना फिर माँ। सासू होगी बेटी, मैं थोड़ी बताणी तो पड़े सै ना बेटा। हाँ माँ। अरे बुआ, गोली ली थी, होया के आराम किमे? हाँ माँ, ठीक सूं मैं। तो बोझ भार का काम ना करिए, कदे न फेर वाए बात सै, मनीषा कर लेगी, चंट सै जमा ए काम में। और बेटी, तू सूट ल्याई थी ना थारे घर तै? हाँ माँ। वो दे दिए। क्यों माँ? ये तू सिमा लिए, थारा बण बणा ने किसने बांट्या? हाँ, कोई ना जीजी, तन्ने पसंद है तू ले लिए, मैं अगली बार और ले आऊंगी। तेरा सूट है वो, तू ही सिमा ले। किसी बात करे लाडो? ये बहुत सुथरा सूट है, रंग भी देखिए तू। हाँ, खिलेगा जमा ना बेटी। और मैं और ले आऊंगी मैं तो। वो 1100 का लेके आई थी ना? हाँ माँ। वो दे दी मेरी लाडो। ठीक सै माँ, मैं रोटी घालूं। अच्छा, घाल दे, ठीक सै। ए माँ, मैं ही घाल दूँ रोटी। काम तो देख कितना करे सै। अर दलीप भी न्यू कहवै थी बेटी तन्ने, अक मैं कर लूँ बेबे। या तन्ने दुख देखी ने अच्छी कोनी लागदी, फिर वो के करे, इस पर बणदा कोनी माड़ी सी। दुखी तो राखे कोनी बेचारी तन्ने, है ना? या तो सही। फिर इसके पेट में दर्द हो जा सै, कर लेगी इतना आराम, है ना? कोई ना माँ, काम करदा टाबर सुथरा। ये और बोच दे बेटी। हाँ माँ, ले, बोच दे। अच्छा, न्यू बता। हाँ माँ। मेरा बेटा कित जा रहा है, दिख्या कोनी सै? वो बाहर ने जा रहे थे इबे। बाहर ना जाण दिया करे, बिगड़ जाएगा, बालकां में बैठ जाएगा। ना माँ। मेरा नाम ना लिए लाडो, मैं तो तेरे गुण की बताऊं सूं। ना माँ, तन्ने बेरा ना उसका। बेटी, मैं के बेरा कै दिन की सूं, एक बड्डी सूं घर में, तो बतानी तो पड़ेगी थोड़ी बहुत, है ना? ठीक सै, न्यू कर ले लाडो, ये तो सुथरी चाह बना ले, आराम तो हो गया। ठीक सै माँ, बना ले मैं। हाँ, और अच्छी सुथरी ढाल रहा कर, नहाई धोई। ठीक सै माँ। हाँ, अच्छे कट जाएंगे। मेरी बहू सै ना, काम में कोनी आण दे, ये तो तड़के न्यारे डोबरे धर लेंगे, पाछा करेगी, क्यों करेगी काम, बता ले, काम करवा ले। ए तावली सी बना लिया ना बेटी, सिर फुट्या जा सै जमा ए, कसूती ढाले। अर वो तेरे बाबू भी आ जाए, दिखा उस खातर भी। ए बारिश भी आवे सै, अरे चूल्हे भी ढक दिए। ये राम ने भी जमा ए गेल दाब ली, सारी ये तूड़ी नै उड़ा के बेरा ना के आंगण में लिया होगा। सुना है के? रोटी घाल के लिया, भूख लग रही है। 10 मिनट बाद घाल दूंगी रोटी। क्या तै, क्या हो गया? वो, इबे काम करके बैठी थी बस, पूरा दिन हो गया आज तो, जमा ए हार गी। भाभी के करे थी फिर? उसकी आसंग कोनी थी, पेट में दर्द हो रहा था, तो माँ बोली गोली लेकर आराम कर ले, तो वह सो गई थी। घर का, बाहर का, डांगरां का सारा करे आज तो, पां भी दुखण लग गए। कद समझेगी? ओ मोटा दिमाग है, ये सारे बहाने सैं उनके। पेट में दर्द हो रहा है, गोली लेके बैठ गई। थम किसी बात करो हो, सच्ची में उसकी तबीयत खराब थी। कह थी मन्ने वा कि मनीषा, मैं जब ठीक हूँ तो मैं काम भी करा दूँ तेरे गेली। बेरा उसकी किसी की तबीयत खराब थी, नुए माँ सै उसकी मेर लेके नै, अर तन्ने काम का लाई रखा, तन्ने चढ़ाई रखा चणा के झाड़ पे, अर तू लगी रह आगे तागे। अरे ना, उसने काम करना कोनी आंदा। माँ कह थी, बोली ना तो उसने पैर पोंछने आंदे अर ना उसने रोटी पोणी आंदी, किमे तो कोनी आंदा। बोली, तू करे ना जिब मन्ने काम में रंगत आवे। एक बात सोची तन्ने, वा तेरे ते बड्डी है, ठीक है, उसने काम कोनी आंदा पावे, तन्ने घणा आवे। तो माँ ने पसंद कोनी आवे उसे करेड़ा काम। अरे ओ मोटा दिमाग है, मैं तन्ने के समझाण लाग रहा हूँ, वा सुन ले। ये उनकी चाल सै, ठीक है, तन्ने लाई रखा सारा दिन काम का, सारा दिन मन्ने लाई रखे हैं, अर सारा दिन लाई रखे हैं बाबू ने खेत में, ठीक है। ये फरमाओ ऐसे, नुए तो उसने देख लिया अमित ने, जाके 15,000 रुपये की नौकरी पकड़ के ना बैठ गया, ठीक है। भाभी सै, कदे मेरा पेट दुखे सै, कदे पाँ दुखे सै, उसमें माँ साथ दे दे सै, तू उनमें बुड़ी रह। मन्ने तो के बेरा जी, माँ कहेगी वो काम करना पड़ेगा ना, माँ के ऊपर थोड़ा ना होया जा। वा तो बात तेरी ठीक सै, लेकिन तन्ने सोचनी पड़ेगी, के चाल रही इस घर में, सारी चाल साजी सै ये, ठीक है, इनने बेरा है। ये तो मेरे गेल इतने मीठे बन कर रहे हैं, बस मनीषा, मनीषा दिखी जाए ना तो सांस लेवे जिब भी मनीषा, पानी मांगे जिब भी मनीषा, मेरा नाम ले जा है। किमे कोनी, एक बात बता, ताऊ मर गया, ठीक है, बाबू के पल्ला ला दी, इनकी बेरा के चाल है? बाबू की जमीन पे भी आधा हक लेण की, समझ में आई या बात? अर मैं इसा होण कोनी दूं, लेकिन तू है ना, तू मेरा कह्या तै बाहर है, तू करवा के मानेगी यो काम। मैं क्यों करा के मानूंगी? तो और के है? मैं थारा ब्याह आली हूँ, मैं उनका कोनी ब्याह री। सही है, तन्ने या बात समझ में तो कोनी आंदी, सारा दिन उनका आगा आगा काम लागी रहे, तन्ने सिखाई जा है वो, और तू सीखी जा है, तेरे में दिमाग कोनी के, गोबर खाओ के नाज खाओ, तू बता दे। कोई बात कोनी, थम कहोगे ना, मैं तो उस तरह रह लूंगी, नाटोगे तो कोई काम कोनी करूं। कै बै तो समझा ली, अर कै बै नाट लिया, तेरे समझ में कोनी आव कदे भी। तो मैं इब के करूँ श्याणा, आगे तो आप बोल ले है कि मनीषा यो काम करिए, इब क्यूकर नाटूं, किस मुंह तै नाटूं? और जब नाट जाऊंगी फिर न्यू कहेगी, आज तै कोनी बोली, आज क्यूकर बोल पड़ी? बोलना पड़ेगा श्यामी, जब ये दबेंगे, नहीं तो आप इन्हां नै दाब के रखेंगे अर ना एक आना देवें, समझ में आगी? वाए नौकरां आली हाल हो जाएगा अपना। कोई बात कोनी, मैं आगे तै इनका काम कोनी करूँ। अपना दोनों का काम बनेगा ना, बाबू का काम बनेगा, वो कर लिया करूँगी। बस तो मुंह फोड़ के जवाब देना सीख, समझ में आगी? अर कह दिया कर, तन्नै सिखावें ना अर तन्नै तेरी बड़ाई करें, न्यू कह दे मन्नै तो आंदा ही कोनी, बात खत्म। जरूरी है उनकी हाँ में हाँ भरनी तन्नै? ना, ना। बता, सारा दिन काम करवाए जा है, माणस बाहर तै आवे सै, रोटी मांगे भी, मैं तो सारा दिन काम करूँ थी। अरे तो क्यों करे थी? तन्नै समझ होनी चाहिए। कोई बात ना, मैं के नाटी हूँ थामे नै? इतनी देर डट गई, 10 मिनट और सही थी, जिबे कही थी यार। बाकी कोई बात कोनी, रोटी तो घाल के ल्याणी है, इब ल्या दूँ मैं थामे नै घाल के ना। ठीक सै, घाल ले, और आगे तै ध्यान रखिए। ठीक सै। कपड़ा जित काढे वित की वित गेर देगा, न्यू नहीं ना सामट करता। पूनम। हाँ माँ। के करूँ बेटा? माँ, ये पैंट गेर राखी थी थारे बेटा ने, इसने सामट के धरी है। तन्नै कई बार कहनी पड़ेगी के? किस चीज की माँ? काम की। जे न्यू कह दी, तू काम ना करे, काम करने वाला नौकरानी थोड़ी सै घर पर। माँ, के बोलो हो आप? नौकरानी क्यों है वा? जिसी मैं इस घर की बहू हूँ, वा भी इस घर की बहू है। मानूं हूँ, वा इस घर की बहू सै, फिर मेरे जामेड़े बेटे ही कोनी। ठीक सै, यो तो वाही बात सै, मजबूरी में लत्ता ओढ़ना पड़ गया। उसकी माँ मर रही थी, भगवान ने मेरा आदमी छीन लिया। माँ, जिब थारी मजबूरी थी, अर इसमें मनीषा का के कसूर? उसने किस बात की सजा देण लाग रही हो आप? मैं जितनी कह दी ना, उस पर ध्यान दे ले। इस माँ ने ज्ञान ना सिखावे, अक के ठीक सै, के गलत सै। एक बात बता माँ, तन्ने तो काम करना ना पड़े, घर का काम हम दोनों भाणी तो करता होवांगा, किस तरह भी करो हम कर लेंगे अपना आप। बात सुन ले, भाण की मैं तेरी माँ की जाई ना सै, अर ना तेरे सगे देवर की, समझ गई? ना तेरे ससुरे की औलाद वा, ना तेरी सासू का पेट तै जाम राख्या। वो पेट तै जितना कहा जा, उतना ही कर ले, फालतू नहीं। अर तेरी ए तो भलाई कहूँ सूं मैं, और किसे की भलाई थोड़ी नी सोचूं हूँ। जब उसके गेल हो जाऊंगी ना, वा तो कच्चे काटेगी। आच्छू भलू न्यारी हो जाए कदे, फिर कर लिए काम, तन्नै कोई नाटै सै? माँ, रिश्ते खून तै ना, प्यार तै बण्या करे। अर हमारे दोनों भाणा वो प्यार है। हाँ, तो वो प्यार ना दिखाणा ने। क्यों बात या सै। क्यों तू म्हानै अलग करण में लाग रही है? मैं अलग ना करती, कट्ठी रह ल्यो, फिर इतने काम कै तले ना टूटे। इब काम कै तले टूट जाएगी, आगे पछतावेगी। टेम तै पहले बूढ़ी दिखेगी, अर मन्नै इसा ना लागे अक मेरी बहू मेरे तै पहले बूढ़ी हो जा। ना ना, सपना में भी ना सोचूं ये बात तो मैं। माँ, मन्नै सारी बातां का बेरा है, तू मेरे तै बहुत घणा प्यार करे है, ज्यां मारी ये सब करे है, पर वो एकली काम करती अच्छी थोड़ी लागे है, उसका भी तो हाथ बंटवाणा पड़े है फिर। मानूं, दुरानी जिठानी हो, अर तै बड़ी भी सै। फिर एक बात और सै, घणा प्यार दिखाओगी ना, ये किल्ले हाथ तै जांदे दिखेंगे, अर प्लाट, अर टूमां में तै टूम, फिर बैठ जिए हाथ झटका के, तेरे हाथ में किमे ना रहेगा। क्यों माँ, न्यू क्यों जाता रहेगा? आधा आधा हिस्सा होवेगा। हाँ, यही तो बात सै ना, आधा आधा हिस्सा। आधा हिस्सा क्यों होगा? वो आपके बाप की जमीन में तै लेगा अर थम थारे बाप की जमीन में तै। इब न्यू सोच ले, अक इसके बाप की जमीन भी थारे कानी आणी सै, अक उस कानी जाणी सै। एक मिनट माँ, जो आधा ना होया तो फिर के हो गया? पानी लेके आऊं? एक ही में ना, बस पानी की जरूरत कोनी, तेरे समझण की जरूरत सै मन्नै। माँ, चाचा ने तो दारू पी पी के घणकरी जमीन डिगा रखी है। हाँ। और जे आधा हो गया तो ये तो म्हारी जमीन में तै हिस्सा ले लेंगे। सारी जमीन तो इसने दारू पी के डिगा रखी है, जो रह रही सै ना, लत्ता क्यां खातर ओढ़्या है, वो न्यू ओढ़्या गया सै, उसमें मेरा भी तो हक सै। मेरा हक काट देगा, बाकी आपकी औलाद ने दे देगा। थारले तो बच जाएंगे, न्यू के न्यू। हाँ। घणा प्यार दिखाओगी तो तड़कै अमित ने तो जाणा ही सै, भाई है मेरा, आधे आधे बांट ल्यो। क्यों बांट लिया आधे आधे? ना माँ, इसा ना होण दूं मैं। देख ले भी तो, ना होण दे ना, तो इब न्यू देख ले आगे की बात है। तन्नै यो सौदा डिगाणा सै, अक तन्नै उरे की उरे अपना डाटणा सै, वो तेरे हाथ में बात सै। माँ। अर मेरी सै ना, जिब्बे समझाऊं सूं ना, इतना दर्द, सिरदर्दी कोई ना लेवे। समझ गई माँ मैं। तू टेंशन ना ले। टेंशन ए मेरे इस बात की थी, मखा या बावली थी, किमे समझ में ना आ रही, आगे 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 हांडी जाओगी। अर फिर तड़कै भांडे न्यारे टेक लेगा, तू काम कर करके टूट जा, इसका के बनेगा? बात काम तक ठीक थी माँ। देही नै बचा के राख ले, या देही बार बार नहीं आओगी, भगवान ने एक बार जन्म दे रख्या सै। सही कहवै माँ तू, अब तू जिस तरियां कहेगी ना, उसी ढाल करूंगी मैं। अच्छा, फिर इस घर का वारिस आओगा, मेरा पोता जो पोती, तो वे ये सोच के आवैंगे, हम टोटे में जन्म लेवां? ना, ना, सब कुछ दिखाणा उनते। सारे सपने हो अपनी औलाद खातर, अक मैं ये करूंगी, मैं वो करूंगी, तो वो सपना बेटी मेरा है, मेरी औलाद खातर। माँ, मैं न्यू सोचा करती, तू म्हारे में भेदभाव करे है, ज्यां तै ये सब करे है, पर इब बेरा लग गया, तू ये सब क्यों करण लाग रही थी? भेदभाव मैं न्यू ना करदी, मेरी पेट का हुंदा ना, तो कह्या करे, माँ नै बेटे चाहे कितने ही हो, वो एक हो है। जिद मेरी कोख तै जन्म ए ना ले रख्या, मेरी बाहण कानी। ये तो वही बात सै, तेरे चाचे ताऊ नै जबरदस्ती कर दी अक भाई लत्ता ओढ़ ले, जिद ए दुपट्टा करणा पड़्या। ना मन्नै आदमी की कोई जरूरत कोनी थी, अक्कल नै आदमी बोलण कोनी देंगे। आंधी के बालक हो जाए, इसी बोले कोई बात कोनी, के तू बूढ़ी हो रही है। माँ, अब तू माड़ा मन ना करे, मेरे सारी समझ में आ गई। जिस तरियां तू कहेगी ना, उसी ढाल करूंगी मैं। पर मैं देखूं वो काम किस तरियां ना करे। जै ना भी करेगी ना, तो भी धक्के तै करवा लिए। बस आगे काम तेरा है। ये मैं कई एक दिन उनके आगे पीछे हांडूं, न्यू बता, न्यू कह देंगे, या तो बोलै ए कोनी। अर या मेरे सारा दिन न्यू कर ले बेटी, न्यू कर ले बेटी। ये मन्नै तो मेर करनी पड़ेगी। ना माँ, तू अब आराम कर, मन्नै बेरा मन्नै के करना है। ठीक सै बेटा, मैं जा आऊं दो घड़ी सत्संग में, अर थाम कर लियो काम। ठीक सै माँ, सब किमे मेरे पे छोड़ दे अब तू। ठीक सै बेटा। अरे राम। सही कहे है माँ, न्यू प्रॉपर्टी नै अपणे हाथ तै जाण कोनी देऊं। डांगर मिला मिला के छोड़ जाए हैं। चून भी न्यू करना पड़ा ऊपर ऊपर का, मार दिया मोटे मोटे हाथ हो गया। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहा तू? तो के बात? क्यों सारा दिन काम लागे रहा करे? क्यों, के बात है? अच्छा। खाने कितना हुआ? हाँ, ये इनके काम कर करके अपणे खाण नै देंगे ये, है ना? ये कौन है? ये कौन? अमित है, और कौन है? ये अमित कौन सै भाई? जाणे तू? बेरा सै बाबू, जिसनै हम इस घर में नौकर बना के धर दिए, वो सै अमित है। बेटा, तेरा बड़ा भाई सै वो, वो नौकरी करे है ना, अपना दाल पानी का लगा ले, तेरा खाद पानी का, सब क्या खर्चा उड़ते आओ, कितना हो है, तू के कमावै सै? जमींदार हो, के बना अपने? तो इतना काम इनका करा है ना, इतना किसी फैक्ट्री में करूँ ना, तो उड़ते भी आ जाएगा दालचीनी। वही बात फेर की बोले इनका करे, कौन सै यो? किसका घर सै यो? तो या बात तो मैं कहूँ सूं बाबू, यो अपना घर सै, और वो आड़े बैठे सै, और आप ही उनके नौकर बने बैठे सां। भाई हितेश, तेरे किसने के फितूर बाले, कौन किसका नौकर सै? ठीक सै, वो बड़े भाई की औलाद सै, तू मेरी औलाद सै, और के फर्क है सारा में? हैं? वो कमावै है, तू कमावै। जमींदार तेरा ना बस की बात है, ना किमे करना हो जा, बाहर कमा के देख ले, तन्नै बेरा पड़ जा। और कितने कमावै सै तू बाहर तै? बाबू, वो कमावै सै अपने बालकां खातर, और तू और मैं जो खेत में लागे रहां ना, उस कमाई तै यो घर चालै है, ना कि उसकी तै। किसने फितूर बांट दिया तेरे? यो खाद बीज का पैसा कितना हो है? किमे कोनी बाबू, तू न्यू ए है ना, इनकी मेर ले जाइए, और आखिर में दोनों जने उड़े बैठे पावांगे रोड पर। मैं मेर कोनी लेंदा बेटा। तो और के ले है, सरासर दिखण लाग रही। हाँ, दोनों बराबर सो ताम, ठीक सै। रहन दे, बराबर सै। एक एक रुपया का हिसाब दे है, एक एक रुपया दे के जा खर्चे खातर भी। हर चीज का हिसाब दे के जा, सो रहा हो। किसने फितूर बांट रखा तेरे? बाबू, मेरा फितूर कोनी बड़ रहा, तेरी अकल पर पत्थर पड़ गया। तू जो उसनै बेटा मानी बैठा सै ना, घर का नाश करवावैगा, एक दिन कटोरा लेके गली में बिठवावैगा भी ने। लोगां सुणा जरूरत या है, मेरा काम सो, घर में ना बसाना है, तन्नै ना बसाना। चल तू, खा ले जाके अपना टूक। हाँ, मार दे धक्के, घर तै काढ दे मन्नै तो, मैं तो एक जा तू कर ले, क्या करना हो। बारिश ने भी कत्ती जीणा हराम कर दिया। के करण लाग रही सै? तन्नै 6 घंटे हो गए जुड़ जुड़ कर दिन, तेरे किमे काबू सै कोनी? के हो गया माँ, इतने छो में क्यां तै आ रही है? ये छो में कोनी आ रही, मेरी तो बोली ए या सै। किस बखत की लागी थी तै? मैं यो कर आऊं सूं माँ, मैं यो कर आऊं सूं माँ। वाह, ये बात सै, मीठ बोला अर कालजा छोली। तो माँ, काम ही तो करूँ थी मैं, कौन सी खाली खड़ी थी? बस एक बार पर्दा का हाथ नीना मार दे सै, एक बार नीना मार दे सै। न्यू हाथ मारण तै काम ना चाल्या करे, हाथ लगाए तो काम बण्या करे। तो माँ, तन्नै बेरा बारिश आई थी, गेहूं भीतर गेरे हैं ये। ओहो, भीतर तो पड़े थे। ठीक है, ये बहाने है ना तेरे तो सीखे कोई सीखे तो, काम तो करया कोनी जांदा, एक दूसरे पर ठोकण में खड़ी रहवै सै। क्या हो गया माँ? के हो था? काम करण भेजी थी, महारानी लाग रही है इसका पड़ता है, कदे ओली और कदे सोली, काम तो बनता कोनी। मनीषा, कोई काम सही भी कर लिया कर, क्यों सारे दिन सुनाण का काम करया करे? जितना काम मेरे तै बणै है ना, उतना मैं करण लाग रही हूँ, इसतै फालतू मेरे तै ना बणै। भूले ना, तेरे तै बड़ी सै तो छोटी है ना, तो छोटी बन के रहो। बड़ी के चौधर के फार्म ना भरे, 20 बार समझा रखी है। माँ, थारी बात ठीक सै, कल तै काम करया करती, छोटी बढ़िया लाग्या करती, और आज काम खातर नाटगी, तो आज बड्डी की मेर आण लागी। नाटगी? नाट जाए जी तो थप्पड़ मुंह पाओगा और भीत में चिपकी पाओगी, तारणिया भी ना पाओगा कोई भी। समझ गई? कोई बात कोनी माँ, सारा छो मेरे पे तार ले। छो तारण की बात कोनी, काम की कामचोर हो रही सै, काम तो बणता कोनी। हाँ। ना पहले कदे ना कही मन्नै अक तू काम ना करदी, काम करया करदी तो बड़ाई भी करया करदी, ये काम ए नहीं करेगी तो और के तन्नै सिर पर धर के गाल में नाच के आऊं अक म्हारै बहू देख लो भैया, इतनी सुथरी आ रही सै। ओहो माँ, रहण दे, बेरा किसी बड़ाई करया करदी, थारी सारी चालां का बेरा पाट ग्या मन्नै, के चाहो थम ही? हमने के चाल चल दी, चाल तो थम चलण लाग रहे हो। मन्नै बेरा सै के चाहवै हैं ये। न्यू सोचैं इनका बाप तो मर ए गया, अर यो लत्ता भी दिखै, जिद्दे इसका सुसरा का उढ़ाया सै, जणे इसका कारण है म्हारी आड़ै पाट जम जाए, अर इनका ताड़ू मारां, हम ही जिमा ल्यां आड़ै जामा, न्यू ना जिमाण दूं। इसकी माँ जीवै ही पे, मरी ना सै। तो माँ मैं कद कहूँ, अपने दिमाग में चाहे किमे चलाई जाओ। के बोली? हाँ, के सही। चला दिमाग में? म्हारी ए बिल्ली, हमने ही म्याऊं। इसका मतलब न्यू कोनी अक उरै बाड़े थे तो म्हारे ऊपर बैठ के नाचोगे थम ही, नाचण कोनी दूं। हम ही ना बड़े आड़ै, थम ही आके बड़ रहे हो, और अपनी औकात में रह के बात करो। 1 मिनट में ताड़ दूंगी यार तै। के बोलण लाग रही है? शर्म है ना तेरे थोड़ी बहुत? नू ना देख माँ का आगे बोलण लाग रही है। लग गया बेरा पाट्या? इब तो हाथ लगा दिया है, दोबारा हाथ मत लगा दिए, ठीक सै? नहीं बोरी बिस्तर बाहर पाऊंगी थारे। अच्छा? हाँ। बोरी बिस्तर बांधण आली, मन्नै तो बेरा ए कोन था, इतनी तगड़ी होगी। दिखा सै, पेट भराई का टूक मिलण लग गया, मछली लागी फड़फड़ाण नै। तो वो भी मेहनत का मारा ही है। ना, हम तो किमे करते ही कोनी। मेरी बात सुन ले, सुसरा मेरा कमावै और धणी मेरा कमावै और थम बैठे खाओ हो, ठीक सै? वो खेत में लाग्या रहे और घर में मैं नौकरानी बनी रहूं, थम ही रहोगे फिर तो। लिमिट में रह ले, लिमिट क्रॉस ना करे। आदमी तो मेरा भी कमावै है और तेरे ला के करे है? खेतां में धक्के खा खा जावे, या कोई कमाणा ना होंदा? तेरे ला जणू के लाख 2 लाख रुपए कमावै है, वो 15,000 रुपए की नौकरी करे वो। जबान संभाल के बोल, रुपये 35,000 कमावै सै और आज का ना लाग रहा, सोधी संभाली जित का लाग रहा सै, समझ गई? थारे हाथ में तो कदे ना पूंजी देखी मन्नै। तेरे से दिखावांगे के? तै गिणेगी मेरे हाथ में? तू ही तो पहले दादी पाकगी, अक इस घर की बड्डी होगी। हाँ तो बड्डी हूँ मैं, अपनी जान में। ना तो बहू बन के रहिए, समझ गई? ना तोड़ दूंगी अड़े मुंडी नै। हाँ कोई बात कोनी, आ जाए वे, और उन्हें बता दूंगी के करण लाग रहे मेरे गेल के नहीं। क्यों, मेरा तेल कढ़वाओगी, अक कोल्हू में पिसवाओगी? न्यूए सूं और न्यूए रहूंगी। वो तो टेम बतावैगा, ठीक सै? हाँ, हाँ, थम ही तो न्यूए रहोगे तगड़े तगड़े, हम ही सूख के कति बावले होण आगे। क्यों, काम तो हम ही करां, थम तो बैठे खाओ आराम का, चाहिए थमने तो। सबने बेरा है आराम का कौन खावै। मेरा धणी कमावै ना जब तेरा सुसरा दारू पीवै है, और मेरा धणी कमावै जब तेरा धणी लत्ता पहरे है। जब इतने कमाओ हो तो लिकड़ जाओ ना इस घर तै, न्याय रह के खा लियो, 2 दिन में थारी आँख हरी हो जाएंगी, ठीक सै? कमांदे खांदे जोर पड़या करे। मैं न्यू कहूं सूं, आँख पीली तेरी कर दूंगी, सेकंड एक लागेगी। काम कर लेगा ना, के ना? एक तर लाख तो मैं ना करूँ काम, ठीक सै? कई दिन कर लिया मन्नै काम, इब मैं आराम तै बैठूंगी और थम दोनों काम करियो, ठीक सै? मन्नै भी बेरा पाटा है, दिखा काम तू करेगी, काम करांगे। ये बैठूंगी आंगण के बीच में, तेरी बुआ आजे करवा ले काम, और कोनी करणा काम, इसे पे करवाणा हमने। अपना आप करेगी माँ, चाल तू भीतर नै। के चालां, आड़े बैठांगे हवा में, गुटके मारांगे भीतर। आ जाण दे आज, आज तो तसल्ली करूंगी। आज तो दो हाथ फिर हाथ। हे भगवान, मेरी कोई कदर कोनी इस घर में। के हो गया? क्यां तै रोण लाग रही सै माँ? क्यां तै रोण लाग रही? अरे गूठा मान लुगाई सै, आज वा इतनी बोलगी, बस पूछे ना के के बोली सै, तू इस घर में दूभर हो रही सै, मेरे घर में क्यों बड़ रही सै? और आज तो और तो और उसने मेरे ऊपर हाथ भी ठाया सै। सारी ये तो कड़लीली बना दी मार मार के। और किमे एक आधी बात और बता दे। एक आधी बेटा के बता दूं, वाही बात सै। मेरा तो हो तो बताऊं, मेरा कोनी जी भी तो कोनी सुन रहा तू। और मन्ने तो इतना भी फर्क कोनी अक तू मेरा कोनी, मेरी तो जान बरसै तेरे ऊपर। अर छोरे को कोई फर्क ना पड़ रहा, चाहे बहू मार। रहण दे, मगरमच्छ के आंसू खिंडाण दे मेरे आगे, सारी जानू मैं थारी। अरे, समझ में आगी बात है? तू या बात बोल सै, मन्ने तो कदे उम्मीद भी ना राखी थी अक तू मेरे स्यामी बोलेगा। तो रख ना उम्मीद है, तने नू बेरा तब तू मुंह तै कहण लग रही है कि मेरा कोनी, तने पहली दूसरा कर दिया मैं। बेटा, मन्ने कद कही सै? और जिसने कही है उसकी जीभ क्यों ना कटी? हो। न्यू तो बता दे। मिनटां गेली पलटा है तू, मिनटां गेली पलटा है माँ, तू किते तो रह ले। ना, ना बेटा, मैं तो मिनटां में कोनी, घंटियां में भी कोनी पलटती। अर किसी बात करण लाग रहा तू? तू एक बार माँ का कालजा मांग के तो देख, कालजा भी काढ़ के दे दूंगी। हाँ, कालजा काढ़ के तो दे ही देगी। तने हमारी जमीन पर कब्जा जो करना है। तेरी जमीन पर कब्जा? हरामी बेटा, कहना कोन चाहूँ थी, अर इब कहनी पड़ेगी। तेरे बाप नै आधी जमीन तो मूत कै बळ काढ राखी सै। तेरा बाप करण आया कब्जा जमीन के ऊपर, फेर होण कोन द्यूं। मेरे मीत की जमीन सै, तो उसे की ए रहेगी। तो माँ, या बात तो मैं कहूँ हूँ, मेरा बाप की आधी जमीन बच रही है ना, हम उसमें खुश सां। तू नू बता दे, तू आड़े क्या खातर बैठी सै, उस आधी नै भी कब्जा करणा चाहवै सै के? ना बेटा, मैं तेरी आधी जमीन पे कोनी, मैं इस लोगां की जबान की खातर अर इस पल्ले की खातर नू ना सोचै है अक आड़ै मेरी माँ आ रही है तो जमीन खातर आ रही है। ना, ना, अर मैं तो यो डबोटा ना ए करती ना, तो ठीक थी। उस टाइम पर तो लोग के कहे थे, अक पोतड़्यां नै छोड़ के मर रही है इसकी माँ, इसनै पाल देगी, इसका गुजारा हो जाएगा, इसकी औलाद पल जाएगी। अर आज ये बात आ गई, मन्नै कोनी बेरा था बेटा, अपणा छोड़ के नै। अरे तू पाल्या मन्नै, मेरा आले में रह्या तो सूखे में राख्या। हमनै माँ बेटे नै टूक कोन थे, जिस टाइम पे तेरा पेट भरया, अर आज तू ए बोलण लग गया। बस माँ, रहण दे, घणी झूठ ना बोले, ठीक सै? ठीक है बेटा। सारा बेरा जो तू कितनी दुबात करे है, सारा दिन हम काम लागे रहां, तम सहज बस हो, क्यों गैल गैल काम नहीं कर सकते तम? भाई, जिसा मेरे बाटै आवै ना काम, मैं भी करूँ सूं। अर पूनम के बाटै का सै, पूनम करा न्यू बता दे, कौन से दिन बैठ के खा लिया हमने, या बता दे एक बार। बेरा सै, मैं भी इसे घर में रहूं सूं, अर मन्नै दिखै भी सै कौन बैठ्या खा सै अर कौन काम करे सै, समझ में आगी? वा कह्या कर बेटा, ये माँ की कड़ै जरूरत रहगी, जो लाल लुगड़ी आली आगी, आजकल उसे की तो चालेगी, अर तै कोनी बोलदा, वा बोलै तेरे में, जिद उकसै तेरी बात। तो दाऊ बोलेगी, ब्याही आ री सै मेरे, अर उसनै भी ना मैं मेरे दम पे ल्या रहा हूँ, समझ में आगी? अर तो मैं मेरे खातर लड़ूंगा। हाँ, वाह बेटा, शाबाश। आज तो हम इतना बोल्या या बात, अक मेरे दम पे ल्या रहा सूं। वो आज तन्नै बात आण लागी। वो क्यां नै बोलेगा? वो तो तेरा सागी बेटा सै, मैं तो दूसरा सूं। बेटा, तू भी सागी सै। रहण दे। माँ नै बेटे सारे एक हो सैं, दुपहरा कोई कोनी होंदा। अर के बात होगी, मन्नै जन्म नहीं दिया, तो जाम्या तो मन्नै भी सै, पाल्या तो सै, ओड़ जोड़ तो करया है, बरोबर का तो करया है मन्नै, अक आप तो हो गया। तू चाहे किम्मे कह ले माँ, ठीक है, हाँ। मेरै या बात जचै कोनी। अर जो ये तो मगरमच्छ के आंसू मेरे आगै बहावै सै ना, इनका कोई अहमियत कोनी, समझ में आगी बात है? अर मन्नै ए बेरा सै कौन दुबात करे सै, कौन ना करे सै। मन्नै बेरा पाटिया बेटा, तन्नै कोनी बेरा। ये दिन देखण खातर मन्नै ओड़ जोड़ करया था। जब मन्नै या बात बेरा होंदा ना तो जिद्दे घेटी में गूंठा दे दियो रे, जब थारी जमीन है, थारा सब किमे चाहिए था। तू मन्नै क्यों मारे, तू खुद मर जा ना। हाँ, मर जाऊंगी, तागा कोनी मैं तोड़ के फेंक दूं, भगवान ठावैगा जिबे तो जाऊंगी। अरे तू तो रोज जोत बत्ती लावै है, भगवान मन्नै तो 200 साल की उम्र दिए ताकि इनकी छाती पे छड़ा बन के बैठी रहूं मैं। मन्नै 200 साल की उम्र ना चाहिए, मन्नै तो 1 साल की कोन चाहिए। अर भगवान, तू भी सहे कोनी, या धरती पाट जाए, मैं समा जाऊं, फिर तेरे कालजे में ठंडक पड़ जाएगी, नू बेरा पड़ जाएगा कि माँ सै। अपनी लड़ाई में अर झूठ में है ना, उस भगवान नै बीच में ना ल्याओ माँ, मान जा। ना बेटा। ठीक, किमे ना धरया इन बातां में। तेरी मेरी कोई लड़ाई कोनी, आज नू बेरा पाट गया। अरे लड़ाई अपणे दोनों की सै, और के करण लाग रही सै तू? मन्नै गलती कर दी, तेरे बाप का लत्ता ओढ़ के, जिब तो इतना बोला है ना, एक कोनी बोलण दियो है। अर के बेरा कड़ै दर दर की ठोकर खांदा, के बेरा कड़ै जाके बाबा बणे रे, कड़ै भिक्षा मांगदा पांदा। गुण गा तू मेरे, जो मन्नै आज ओड़ जोड़ कर दिया, ना इतना बड़ा कोनी होंदा तू। मैं हो गया नी, इब तू आड़ै तै चली जा, मन्नै इब तेरी कोई जरूरत कोनी, समझ में? ठीक सै बेटा, आ जाण दे अमित नै, अर लेके लिकड़ जाऊंगी। थम रह लियो ओड़े चोड़े, चाहे हम कित्ते भी रहां, 1 मिनट भी ना रहूंगी, 1 सेकंड भी। बहुत जोका वे, आज बेटा नै भी ओड़ बड़ी बात कह दी। अरे यो तो इतना कोनी बोल्या करता, आज यो इतना क्यों बोलण लग गया? समझ में कोनी आई मेरै। बेरा ना, देख के के दाब राख्या सै आड़ै। के बात सै? तो दो दो बहू बैठी घर में, तू एकली लाग रही, क्यों? जरूरी तन्नै? दो दो बहू बैठी। और? दो दो कोनी, बहू तो एक ए सै, दूसरी तो नाम की सै। अर तन्नै के बेरा पाटेगा? आज तेरे लाल नै के के सुणाई सै, मन्नै या उम्मीद कोन थी। कौन सा नै? मन्नै गलती कर दी, तेरे छोटणे नै। क्या हो गया? के हो गया? न्यू कहे तू तो आड़ै मेरे बाप की वा जमीन नै हड़पण आ रही सै, जिब तन्नै लत्ता ओढ़्या मेरे बाप का, न्यूए ना ओढ़्या। ये लुगाई वाली बात मारण लग गया वो। मन्नै कोनी बेरा लुगाई आली मारण लग गया सै, तू तो भेदभाव करे सै। आज ती न्यू बता दे, मन्नै के कोन दिया छोरे ती, अर के कमी छोड़ी मन्नै माँ आली, न्यू तो बता दे एक बार, मन्नै भी तो बेरा पाटना चाहिए। स्याणी, उम्मीद तो मन्नै भी कोन थी इसी काम कर देगा वो। चाले पाड़ गया वो। बुला एक बार उसनै। मैं ना बुलाऊं, इतनी होया पीछे भी, अर मैं रुक्का मारूंगी। मैं तो बोलणे जोगी कोन छोड़ राखी। तन्नै जाम ना राख्या ना, तो पाल्या तो सै, न्यू किस तरह बोल जाएगा वो? वो तो बोल गया। रितेश, कित गया रे? क्यां तै गला पाड़न लग रहा बाबू? अरे, के है? के बोला तेरी माँ तै तू? हैं? सुणा कोनी, मारे क्या खातर सै फिर? और क्या करूंगा? सुना दूंगा मैं। आराम तै ना समझा सकता, मारण तै के होगा? बरोबर का हो रहा सै यो। आराम तै समझ कोनी आराम तै हो। वो मान जा। बाबू। क्यों? तू बोल के? सही बोल रहा हूँ। तेरी माँ सै। सै माँ या। ठीक है, देख लिया, इसी माँ होया करे। बाबू बेटा मन पड़वा दिया, ठुआ दिया ना हाथ। यो चाहवै थी ना पड़कियों की शांति, तो कालजा में। बेटा, के बोलण लाग रहा है? मन्नै न्यू थोड़ी कही सै अक तू ही तेज का मारिए। ना, ना, सिर्फ काम की कही थी। अगले तू काम क्यां तै करे सै? ना, और के कही थी? आंदे ए तो मेरै मारण लग गया, भर दिया हुआ था हूँ। चुप, नहीं चुप। चल, काम कर तू, लिकड़ जा, जा। कौन सी मन्नै तेरी? शर्म कोनी आंदी? कौन सी मन्नै? एक औलाद हूँ मैं, ठीक सै मेरी। कौन सी दो औलाद मन्नै? क्या चाहिए? कौन चाहिए? बस। कौन चाहिए दूसरा? काम चल गया। हाँ, चल जाएगा काम। मार दे, इस तरह औलाद तै मेरा औलाद ठीक सूं मैं। पहले झंडे बंध रहे थे, इब और झंडा लहरा दिए। अक तू माँ बन के कोनी, मौसी बन के आई थी इस घर में, और वो काम तन्नै करवा दिए, तेरी वजह तै हुई ये बात। किमे कोनी हो, आ जाएगा हांड फिर के 2 दिन में, आप अक्ल आई जाएगी। बस ठीक सै तो, मेरे तै बोलने की कोई जरूरत कोनी। अर मेरी बहू नै लेके लिकड़ जाऊंगी मैं। क्यों लिकड़ जाएगी? तू तेरे छोरे गेल सुख शांति तै बस ले, मेरे कारण तेरे घर में ना उजाड़े। अर ना भाई, आज जमीन का नाम होया, तड़कै नै कहोगे मेरा घर नाम करवाओगे, मैं ना सुणूं। कोई किमे ना कहवै, ठीक सै? ना। कोई किमे ना, टेंशन ना ले तू। 2 दिन में अमित आ जाएगा, मैं बात कर लूंगा। और 2 दिन में चक्कर काट के यो भी आ लेगा। कित पहुंच जायो? कितना है ना जाणने? तन्नै बेरा है, बालकां का के के मन में चाली जा है, के तो या बहू कहेगी, काम की तो कहा करती। अरे मन्नै इसा के कह दिया? तड़कै ना काम की कहूँ, तो न्यू कह दे डैण सी घर में बैठी सै। बालकां नै किमे ऊंच नीच कोनी बतावै, ऊंच नीच बता दूं, तो तू म्हारे पे ऑर्डर झाड़ै सै। तू तो हमनै नौकर बना रही सै, इसमें नौकर वाली कौन सी बात होगी? न्यू तो जोड़ के ला दे। देख ले, देख ले, और खड़े खड़े सुणै सै यो भी, अक मेरे खिलाफ किमे बोल रही सै, गया कोनी सै। बेटा, मैं किमे कोनी कहती। मैं आप देख लूंगा। किकर जाऊं, न्यू तो बता दे, किसके घर में बड़ जाऊं? अरे, नहीं माना। हाँ, मार दे तो और तो झंडे कटवा दे मेरे, टिक जा। मन्नै कोनी इसे खसम की जरूरत है, मैं तो रांड सूं, रांड ए रह लूंगी। गर्मी में कितने लत्ते धो लो, उतने थोड़े हैं। नरे लत्ते मैल के हो जाते, धोण वाली एकली। जैकेट में साफ। मेरी बात सुन, तू न्यू बता। क्या हो गया? माँ के ऊपर तन्नै हाथ ठाया था? किसी बात करो हो, उल्टा मेरे और मारे उनने। और तो और घेटी भींचण भी चाली थी, वो तो शुक्र हो मैंने पीछे कदम धर लिया, नहीं तो मेरी तो कहानी खत्म ही थी। इस बात का तो मन्नै बेरा ही था, लेकिन मैं तेरे तै बूझना चाहूँ था, कदे तन्नै सच्ची हाथ ठा दिया हो। वा झूठ बोलै है, सारे घर के पाड़ तिवाड़े वा ए करा रही है। और तो और पूनम ने भी ना रोकी कि हाँ माँ क्यों उसके ऊपर हाथ ठाण लाग रही है, पर नहीं, हर बात सिर्फ या ए थी कि मैं काम कोनी करूँ, और मैं क्यों करूँ काम, थमनै जब मेरे तै नाटी है तो। या ए तो बात सै, वा क्यों रोकेगी और माँ उसने क्यों कहेगी? वा तो उसकी लाडली बहू नहीं है के, उसके छोरे की बहू सै, आपां तो न्यारे हाँ, भेदभाव तो करेगी। और मेरी बात सुन ले, आज के बाद ना डरण की तन्नै जरूरत नहीं है। मन्नै अमित तै बात करी है, वो आ जाए, फिर इनका दिखाड़ पत्ता साफ करवाऊंगा। कह दूंगा साफ साफ, मेरा घर सै भाई, लिकड़ आड़े तै। हाँ, अगली तो आपां नै काढण नै हो रही है। हाँ। सीधी कह है, भाज कै ना बड़ रही, ठीक सै। और थम तो नू चाहो हो, हम तो लिकड़ जावां। मन्नै तो कह दी, लिकड़ जाओ, कमांदे खांदे जोर पड़े है, अड़ै सब किमे पका पकाया मिले है। जब कमा के खाओगे ना, 2 दिन में ना बेरा पड़ जाएगा, क्यूकर कमाया करें, क्यूकर खाया करें। या ए तो बात सै, आराम का खाण नै मिल रहा है ना, जब इन्नै बात आवे है। हाँ, अगली तो नू कहै है, तेरा धणी लत्ते पहरे, वो मेरे बटेऊ की कमाई के, तेरा सुसरा दारू पीवे, वो मेरे बटेऊ की कमाई के। अगली इतना ज्यादा दोष दिखाण लाग रही है। रुक जा, ये भी इन्नै मैं बताऊंगा कौन किसके रुपये के लत्ते पहरे है और कौन किसके रुपये खावे है। इनकी आंखां में डीड नहीं ला दी ना, मेरा नाम भी तेज नहीं। आपां चाहे किमे कर ल्यां, पर इनकै समझ में ना आवे। ये हैं कति ढीठ, कह्या करें वो बेशरम हो रहे हैं। बेशरम लोगां नै सुधारणा तो मैं जाणू हूँ, ठीक। अरे इन्नै नू सोच कोनी आंदी, अक जिस घर में रहवां हाँ, उस्से घर नै पाड़ण लाग रहे हाँ, उस्से घर के मालिकां नै दोष दिखाण लाग रहे हाँ। मैंने जिब इनतै नू कही ना, लिकड़ जाओ बाहर, तो पड़ती बेरा के बोली माँ, बोली, थाम तो लिकड़ो आड़े तै, म्हामें तो आड़े रहवांगे। रह लियो ना तो, डट जा, 2 दिन और रुक जा। और जब थारा नाम लिया ना, क्यों ना जाण दूं ना बताऊंगी। बोली, मेरा के तेल कढ़वाओगी तू, के करेगी मेरा? अरे वो तो कहूँ हूँ, आंदी है माँ, बोला, तेरी बहू ने मेरा मारे, तेरी बहू ने सुनाई है। थमनै लागै के वो मेरा थप्पड़ खा लेगी? अरे तो फिर मैं के घाट था, सुनाया है यार। कह दी तू झूठ बोलै है, मगरमच्छ के आंसू टपकावै है। सारी हाण का यही काम सै इसके, अपने दोनों के मन और पड़वा दे है। मन्नै इसतै कही ना कि मैं काम कोनी करूँ, पूनम बैठी रह, पूनम तै काम करा ले। बोली, या तो बेमार शेमार रह है, ठीक सै, सारी हिम्मत मेरे में आ रही है। बोली, मन्नै कही ना, बोली, आज तै ना बोली तू, आज क्यूकर तेरी जबान खुलगी? मैं कहा, पहले मन्नै बेरा कोन था, इब मन्नै बेरा पाट गया। फिर न्यू कह पड़ती है, काम करा के जिब बढ़िया लाग्या करती मन्नै तो, इब आगे जबान लगाण लाग गई ना, मन्नै तो एक धैला ही कोन लागै। मैं ठीक सै, तेरे लागण तै ना लागण तै मन्नै के फर्क पड़े है। कोई बात कोनी स्याणी, चिंता ना करे, इनकी जुबान पै ताले तो मैं लगवाऊंगा। तू काम कर ले, इन्हें मैं देखूं। हितेश, बेटा गलत करण लाग रहा, जो किमे करण लाग रहा है तू, घणा गलत कर रहा है। बाबू, इब चाहे गलत हो अर चाहे सही हो, मन्नै फैसला ले लिया ना, आज तो तोड़ होके रहवेगा। किसी बात करो हो, आजकल बाळकां की चालै सै, अपनी चालणी बंद होगी। अर कर रहा हितेश, ठीक सै, बेरा तो पाटेगा, कमाया न्यू जाया करे, our new बरत्या जाया करे पैसा। रहण दे माँ, तू बोलै ना, ठीक सै, तेरे तो करोड़ कौन बोलेगा भाई? बोलेगा। कौन बताओगा, बता, किसकी मानेगा तू? रहण दे बाबू, सारा करया धरया इसे का सै, एक एक मिनट में रंग बदलै है, तेरे आगे किमे, मेरे आगे किमे। ठीक सै भाई, ओड़ जोड़ हो गया, बोलण लग गया, बतलाणा आ गया, बड्यां के स्यामी बोलणा आ गया, जिदे तन्नै बात आण लग गई। समझदार हो गया भी हो। हाँ, तो यही तो बात कहूँ ना। यो भड़का रखे किसने भर रखा? किसने भर रखा? ना, ना। भर के रखा बाबू, सीधी साफ दिखे या तो। ठीक है। साफ दिखे बेटा, हमने भी दिखे, भर रखे हैं। ठीक। फिर कोई बात ले नहीं। यो आ गई, फैसला हो जाएगा। राम राम बेटा। राम राम चाचा। बैठ जा। बैठ जा भाई। उरै आ जा। ए माँ, बैठी रहो। कोई बात कोनी बेटा, उरै आ जा। के बात चाचा, क्यूकर इकट्ठे हो रहे सारे? अरे बस नहीं है। ये कोनी बताऊं भाई, मैं बताऊंगा। ठीक है, तेरी माँ ने समझा ले। या हमारे और मेरी किमे कोन लागदी आज तै बाद। भाई, अपने ने समझा ले, म्हारी जमीन पे कब्जा करण की मारी ना इस ढूंढ में बैठी है। कह तो अपनी ले जा, किते खा कमा ले, हम तो आड़े अपना बसा लेंगे कुकरे भी। समझ में आ गई? नू कुकर बोलण लाग रहा है? सही बोलूं भाई। अरे किमे बात भी हुई होगी, क्यों सिंगां माटी ठाण लाग रहा तू? बात साफ साफ दिखण लाग रही भाई, भेदभाव करे सै माँ, ठीक है। भाभी ने तो सारे दिन बिठाई रखे है, या सारा दिन काम करी जा, मेरा बाबू सारा दिन खेत में काम करी जा, मैं करी जाऊं, तम के करो भाई? अच्छा, यो तेरा बाबू हो गया, म्हारा कुछ नहीं लागता है। भाई अमित, यो कौन सी पढ़ाई पढ़ के आ रहा, भगवान जाने। अरे कौन पढ़ाओ सै इसने? मन्ने 10 दिन होए ना जाए, महीना कोनी होया। अरे यो काम, अरे थोड़ी बहुत तो शर्म करया करो। माँ, तू रोण क्यां तै लाग रही है? मरे आज ते क्यों होया है नू तो? बस बेटा, बड़ा हो गया अर सही बोलण लाग रहा है। हमने करया ही के इसकी खातर? अरे इसकी खातर तो दुनिया कितनी इतनी सुण ली। अक बुढ़ापा में लत्ता ओढ़ण चाल पड़ी। अरे तेरी चाची ओड़े ने छोड़ के मरी थी इसने, इसने आज बात आण लाग गई। अक मेरा के करया सै? भाई। यो भूल गया उन दिनां ने। अक आधा पेट भूखा रहा करदा, तेरी चुच्ची छुटा के इसका पेट भरया मन्ने, मन्ने पाल दिया, पेट भराए का दूध मिल गया इसने। भाई। हाँ, यो भी तो मेरा छोटा भाई था। अरे तू छोड़ ना सारी बातां ने यार, मैं नू कहण लग रहा, ये रोणे धोणे तो हम ना आवां कोनी, ठीक सै। अरे भाई तू ये मगरमच्छ के आंसू देख के पिघले तो सौ बार पिघल भाई, हमने म्हारा हिस्सा दे दे और आड़े तै चले जाओ। हिस्सा? समझ में आ गई? हाँ, हिस्सा। भाई, एक तो मैं माँ एकली की सुनता हूँ और एक तेरी सुनता हूँ। सुना है एकली सुनूं मैं, ठीक सै, ये भी इसकी सुन के तन्ने सुना दूंगा, अच्छा रहुआ के? तो या तो जब्बे तो बुलाया भाई, तू फैसला कर दे, ठीक है, तेरे बिसर बैठे हैं सारे, ये तो मेरी कोई सा सुनता कोनी, मन्ने तू ए समझदार लागे है, कर कर के अपने, अर भाई न्यारे टिकट पो लिया कर तू, अर न्यारे पोवांगे हम। एक बात बता, यो परिवार कट्ठा सुहांदा कोनी के? एक घर में नू कहा करे, पूरा परिवार एक जगह बैठ कर रोटी खाओ ना, वो सही रहे है, नू नहीं। मन्ने तो खूब सुहाओ भाई, लेकिन इनने कोन सुहांदा, ये सारे दिन कचरोनियां पाड़े भाई आपसरी में। भाई आज तो पहला तो होए कोन्या, ईब हो गया तो बेरा कोनी। भाई तू घर ना कोनी रहंदा, ठीक है, तू चला जा बाहर, तेरे पीछे तो के बेरा के के होवे है, मन्ने बेरा सै, कुकर जी रहे हम, सारे दिन नासा में लठ रखा मेरी माँ, ठीक है। चाला पाड़ दिया भाई, मन्ने ऐसा लाग गया, माँ तेरे चाचा तो बड्डा तू ही हो गया, तू ही इतना बोलण ला रहा है, ना तो या बोल रही, ना वा बोल रही। किमे ना, इनका मन में आ रहा है लालच जमीन का, दे दो इनते। ओ। दे दे भाई। और तो मेरी जमीन तो दे दे इसने। पहली बात तो बढ़िया, थारा बीच में बोलण का कोई हक नहीं बनता, तू भी चुप हो जा। क्या तो कोनी बनता भाई, हक की बात तो बोली जागी। बड़े कोन बैठे। या बात ही बता जेठ जी ने, क्या ठा है मेरे ऊपर। तू चुप हो जाए। बढ़िया। माँ है, जब गलती तो ठा भी देवे तो किमे फर्क नहीं पड़ता। गलती तो मार दे वो बर्दाश्त है, जानबूझ का ठावे। और तो और घेटी बिचन चाली थी मेरी। क्यों झूठ बोलण लाग रही है तू? मैं क्यों झूठ बोलूंगी? मैं भी उड़े ही थी, कितना घेटी। हाँ, तो तू माए थी, समझ में आ गई भाभी? मन्ने घेटी ना खींची, तू न्यू बता दे, बोल के बोली थी अक इस घर तै लिकड़ जाओ। थाम ए म्हारे टुकड़्यां पे पळो सो, म्हारे घर में रहो सो, और डोड बात सुण के ना भी आज बहू उरा सुणन लाग रही। बोला माँ। देख ले। सारी बात थामने मेरे तै कही थी। ना। मेरे धणी के रुपयां पे गलते पैर हो। बाबू उसके रुपये की दारू पीवे है। शर्म कर ले थोड़ी बहुत, मैं भी उड़े थी, झूठ ना बोले। ये बात तन्ने तो कही है। ये उलाहने देवैगी के? हैं? ये तो चल बाळक थे, तू तो स्याणी हो री माँ। बेटा, इनने कह दी अर तन्ने मान ली, मैं या बात कैसे कहूँ? जे मेरे इतनी दुबायत होंदी, तो इसने पोतड़ियां में मार दियो रे, और जोड़ कोनी करूँ रे। हाँ, एक बार सारे जणे ताली बजाइयो रे। माँ, जै या एक्टिंग बॉलीवुड में जाए कर ले ना, तन्ने अवार्ड मिले। जो तू मगरमच्छ के आंसू बहा के नानी ने बड़ोन लाग रही है ना, सारा दिखे तेरा। ओ भाई, तू एक काम कर, खुल के बता दे, तन्ने चाहिए के? मन्ने जमीन चाहिए भाई, मेरी दे दो। जमीन तो मेरा नाम है, दे दो। चाचा, मैं कौण नाम करणिया और कौण देणिया? वो कागज पड़े, ठा के दे दे इसने, मैं साइन मार दूंगा, हो जाएगा। एक काम कर चाचा, बस। मेरे नाम की भी इसने दे दे। क्यों? इसका बनता हो तो। तेरी जमीन क्यों दे दे भाई? अरे इसका नाम करण ने, इसी कितनी का हो इसका नाम? सारी इसका बाप ने डिगा राखी सै। अरे अमित, चाचा, क्या बात होगी? तू रुक एक बार। माँ, तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे है के? मेरे चाचा ने कौन सी आवारागर्दी में उड़ा दी? मेरा बाबू बीमार है, उसे कै तो लाई होगी। मन में वो ही बोली जा है। बेटा, मन्ने कोनी बेरा था, सारी गालां में या बात हो रही थी अक दारू पिया करता, दारू के बट जमीन डिगा दी। माँ। इस बात तो मन्ने तो बांस भी कोनी आण दी थी। घर में तू बड्डी है कि हम बड्डे हाँ? नू भी तो देख ले, लोगां के से कायम है, अपने घर ने पाड़न चाली थी तू। बेटा, बड्डी जरूर हूँ, फेर मेरे में वा समझ कोनी जो बड्डे का कारण घर की नीम टिक्या करे। वा घर की नीम में डगमगा आ जा तो घर क्यां के सहारे डटेगा? अरे भाई, तन्ने जमीन चाहिए थी ना, एक काम कर। आज न्यू बेरा पटे अक भाई भाई का प्यार यो हो सै। ले, या मेरे आली भी भाई के नाम कर दे, मन्ने कोनी चाहिए किमे भी। तेरे आली तू राख। चाचा, मेरे धोरे भगवान ने सब किमे दे राख्या है, दाऊ नौकरी करूँ हूँ, बढ़िया घर चल रहा है। यो जमीन में किमे कमा खा लेगा, ये धोरे कौन सी नौकरी है? भाई, बाबू ठीक कहे, तू रहने दे। मन्ने कोनी बेरा था कि तू मेरे बारे में इतना सोचे है। भाई, मेरे गलतफहमी थी और मैं हाथ जोड़ के माफी मांगू। माँ, तेरे ते भी मैंने जो जो तेरे ते उल्टा सीधा कहा है। ना बेटा। बड़ी बड़ी गलती। भी देख ले, जमीन चाहिए ले जाए तू। ना बाबू, मन्ने माफ कर दो। तो भाई, मैं इसका क्या करूंगा, जद घरे पट गया तो, हैं? ना भाई। थोड़ी तो सोच लो। बेटा, इस तो गलती कोनी हो रही, या गलती सारी मेरी है। अर मैं सूं इसी पाप की भागण, मनीषा के बीच में और इसके बीच में या जहर भरती रही अक बेटी ये न्यारी हो जाएंगी। न्यू कहा करा भाई, घर में ना टोटा घटा जा, लेकिन माणस की कमी पूरी नहीं होया। बेरा होगा इस बात का तो। जमीन तो और ले लेंगे, कमा खावांगे तो, लेकिन वो मनमुटाव होकर न्यारे न्यारे होकर ना, फिर एक नहीं होया करते। भाई, माफ कर दे बाबू, मन्ने माफ कर दे। मेरे तो ना, तेरी माँ तो माफ मांग, तेरा भाई तो मांग। ना बेटा, बेटा, जो बोल बोला तेरी माँ भी बोले तने। बस, मेरे तो भी गलती हुई। हो जाया करे गलती, गलती करके माणस सीख जाया करे। चलो। अरे मनीषा, मनीषा अपना काम करवाई गई। अरे इसका खिलाफ न्यू करी गई। भाई। तू ना करया कर काम, तू राणी बन के रहा कर, न्यारी हो जाएगी जिद काम करिए। बस। तेरे समझ में आई है कि ना आई बे? सारी समझ में आ गई मेरे। वो क्या करे? इतने दिन हो गए, मन्ने फोन पे ही बता सके थी, तले तले के दाल गली जा रही। मन्ने के बेरा था इस घर में के हुआ है, के ना हुआ। जो माँ मेरे तो बताई, मेरे तो वही सच लगी। हाँ, मैं घर में कोन था, मेरे ते भी तो बता सके थी। अरे कोई ना। ठीक सै। अरे भाई। बढ़िया, हम एक काम करो, चा पानी बना लो। भाई, तू चिंता ना करे, तू तो राम वर्गा भाई बन गया, लेकिन तन्ने मैं लक्ष्मण वर्गा भाई बन के दिखाऊंगा। मेरी ओर तो कोई शिकायत ना हो भाई तन्ने। भाई, मन्ने तेरे ते यही उम्मीद थी। सुख शांति घर बसिया, वही बहुत है। अरे इब कमा खा, और मैं तेरे खातर नौकरी देखूंगा, ठीक सै? ठीक। के करेगा इस जमींदारी में यार, कुछ ना बचता भाई। राम राम जी सारयां ने। स्टोरी आपने देख ली होगी जी, स्टोरी किसी लागी। ये नहीं होया करे। देखो, मेरा घरआला मर गया था, इनकी घरआली मर गई थी, तो बालक पालना कोई गुनाह कोनी। तो इतना भी नहीं होया करे, अपनी बहू ने छाती के लगा ले, वा भी तो एक बहू थी, कितने एक दिन सुनेगी, आप आला रूप तो दिखाना पड़ेगा। तो इसा नहीं होवे, दोनों ने एक सिर का करे तो बुढ़ापे में सुथरी रोटी मिल जा। आखिरी में बेरा पाटे, देखी, मन्ने भी आखिरी में बालकां का हाथ जोड़ने पड़े। तो मेरे वर्गी कोई हो तो अपने घर में इसा कोई भी नहीं करे भाई। दोनों बहुआं में एक सा राखे है, वे भी तो किसे की बेटी है, वे भी अपना घर छोड़ के आवे है। न्यू कहा करे, वे पाप की अर ये माँ धर्म की। तो धर्म की माँ, धर्म बरगे काम करो, डाकण बरगे नहीं। इसा ना हो कि अपना घर छोड़ के जाना पड़े। और ये बालक बता देंगे किसा रहे है, किसा भेदभाव करे है। तो मैं तो देख जी, करैक्टर था इसी कोनी दे देखण में, तो जिसा करैक्टर है वो निभाना पड़ेगा। ठीक है, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। और भाई, चैनल ने सब्सक्राइब कर लियो अमित एचआर फिल्म ने। हाँ। और कमेंट करके नू जरूर बताइयो वीडियो किसी लागी, हाँ। क्योंकि हम आगे इसते भी बढ़िया कर पावां। और कमेंट करया करो जी बढ़िया बढ़िया। और वो घंटी दबाण ते गुट्ठा कोनी बैठा आपका, थोड़ा न्यू तो दबाना हो से, सब्सक्राइबर हो जाएगा।